अरे जीजा जी अरे हमार साली जी हमार कहनी साली जी जीजा जी हाथ मिलाई रुआ गनी हम खुश हो गेलू पूछी कैसे सब कोई जीजा जी रोवा बारे में बुरा भला का कहेला लेकिन हम ना कुछ कही ना जीजा जी रोवा कितना स्मार्ट लगता नी जी में सर मुंह हो जाता फाट के ना लागत ओठ चरचर आए खून बहे हम एबार की खूटा गठियाइए ले बानी कि ना भेजम त ना भेजम जब ये करे के रहे हैं तो झूठाऊ के ना अपन रहन देखवलस ना आदमी जानत रहे कि ऐसन बाटे का इज्जत अपन बनौना ना अब हम ना भेजम एकरा खातिर तो कुछ हो जा जब हम कह देनी जो न तेवन कह के रहे हम वही में कहीं एकदम जिदी बाप रे बा बतावा हो ना कहूँगा कि पोतो ही बड़ी सके हुए थू बाटे दूगो भगवान खाली बेटिए दिहलन चलो दूगो बेटी दिहलन बेटा चाहे बेटी हमार उहे ना बाड़ी सो जौन बाड़ी सो तेवन बाड़ी सो मने का सोचल हन कि नैहरा के अधिका बिया अरे बिया शादी को दिल बन तक का ह तारा के मारे खाती या लतिया खाती खेदे बगेदे खाती उघटा पुरान करे खातिर तोहरी लगा बिया कइले बानी तू इतना किन ले बड़ा हमारे लड़की के जौन मन करी तेवन तू करत रहब हम वो हमें के ना होई जे में के सोचत रह केहू के बेटा बेटी केतना अधिकार रही ना तो ना ई सब तू करी सोचत ना कि माई बाप अरे माई बाप के का देखत रह आके पूरा खानदान में रह के खास ना नहीं के हमारा और आए वाला हमके भगवान उतना देले बाड़न हमरो खिसिए पड़ गइल बाटे कि ना भेजम त ना ही भेजम जौन जौन करें तौन कह के रहेनी का करतड़ी जुके बैठ वो तोर मर्दा फोन कइले रहल ह का टेंशन ले तड़ी अपन देहिया खराब कर दे ओ मुंह झौसा का बातिए मत कर हमारे सामने एकदम से टेंशन का करे का बाटे रे हमार मर्द कमा त नहीं खे हैं डबल दबाल रह पूजावा जो म जाए के ना मत लिए जा तारी ओकरा मन से हो के जाताटे ना जाए ओकरे खाली तोरा तोर बातिए मान ले तनी हम इतना हेती चुकी से पोस पाल के हेते बड़ा कहनी बियाह शादी कहनी ओ दगला का मारे मुंह आवे खाती के हैं का समझ ले रहला हमरा के आदत बाटे पी पी के आके गरियावा मारे एकदम दिमाग खराब मन सरंग ही करेला ठीक ना मन सरंग ही करेला रे पियत त ना रहे खाली नाम बाटे कि पियत बेटी बहन बाड़ी से हमहू के बेटी बहन नहीं काहे ओकरी बहिनिया के ओंगने होखी त कैसन लागी तो कराए ए खाली बहन पिटा गेले त रोवत दौड़ल गइल रहे कि हमारी बहन के काहे मर दर्द ना होत रहे अपनी पहिल की मेहरा रुआ उहे ना रहे हमारी बेरी नहीं खे दर्द हो चल मैं खाना बनाया तेरे टेंशन छोड़ दे ठीक ना हम यही जा रहा बस ना रे में टेंशन केला से कोन मन सहक ना जाता उतरे रे हैं का करबी आदत वाला आदत मने ए तू कॉलेज असल दोगला देखता तो दोगला के ना होई जा असल के होई जा उहे दोगला के होई त ए जाए आई जो जाके काम कर जो टेंशन मत ले जो चल ठीक है जो जातन तनी हम दुकानी पर मरचा ने के ले आई अभी हमार जागर भगवान देले बाड़ा ने खाई बा खियाई बना के हैं नत कर देख तोरो के कह के देता नहीं कि ना खाली तू फोन से नत बतिया ना बतिये भी होता ना मैं तो करमाई याद आ जाई एकदम मरद बा हमर दिमाग उन जागल बे यही दोगला के कारण ना हमर महतारी सोच में पड़ल बिया टेंशन में रहती है जब देखा तब माई बाप पर जाता लगता कि ढेर कमा के खियावता हमें के काहे नहीं अपनी माई भौजैया के गरियावत दोगला एकदम से जब देखा तब रोआवता हमार तो किस्मते फूटल रहे कि नतिया से शादी बियाह हो गई भगवान जी मन कर दे कि सही में एक जोहर मौरे के खिया दे के मर जाओ दोगला अब जा देता अब ना जाए अब यही जरा हब आराम से का करी हो रोज रोज के एक दो दिन केहू सहेला रोज रोज सहेला जब न तब मारत रहता गरियावत रहता इतना तो पियला का निशा चढ़ल बता काहे नहीं के अपनी माइया जी के मारत हमारे पर कुल खिसिया उतारत अड़े जब न तब तो माइया जी बना के रोज रोज दिया से डाल लिया खा लिया काहे आउ जाइल बड़ा रोज रोज मारला से जी दौड़ा दो गला एकदम मन जागल बड़े यही खगल खौका के कारण हमार मातारी कैसन भइल बिया दिन रात रोवतिया गावतिया हमनी के मुंह आके रख देले बा भगवान पता ना कौन कलम से हमार किस्मत लिखल रहना कि एकदम से ने हमके दिन रात रोवावल करता मन जाता मन ये करता ना सच में बाप मातारी अगर ना रहता ना तुम जहर में और खा के एक बार मर जाती ऊपर जाती कि चैन से नती रात खूब आराम से फैल के अपनी माइया जी के लेके जावे ना तबे जा देता हमरा के एकदम जिए के मन नहीं के करत यही ना करता देखा ना छोड़ छाड़ के चल जाता नहीं ना कहीं का बार बराते दीदिया कुछ ना हट का हो गिरे का
घर वाला ओहे पता खिसिया तनी कि जब ने तो माल गरियाल करत है दोगला कोनो काम धंधा करे बा जीजा के खाली बोलते रहली कितना बढ़िया मन जीजा तब तू बरबर करत रह ओकर मेहर है कि ओकर पछ खिचल करतड़ी बा दीदी तू कैसन बात कर ली मैंने मेहर देख जीजा जी बहुत अच्छा लगी ना कितना सुंदर लगी ना एकदम सलमान खान ऐसा हीरो से मार के तार मुंह फुटिए जाई अबे जान तो नहीं खु हमरा के जब देखा तब पछ खिचत मैंने मार दे मुंह फुट जी और तो सुपर रही त बढ़िया रही त इतना तनी लायक रही तौरी बड़ाई करतू त तनी अच्छा लागी हमरा के जीजा जी माने नी तोरो के मानी ना भले तू तो रोहे के ढंग ओकर कारण ना हमर मातारी सुख के कैसन भइल बे दिन रात चिंता में रहत तारी बड़ा सुख के कैसन बिल बिया मोटा लिया भैंसा लेखा आ कैसन त भइले बिया भइल बड़ी तेज सही मानी त तो मार देब कि एई बेर भर में देख खून ले हम बताओ तनी जीजा जी के बारे में कुछ मत बोल ठीक बा ना जीजा जी बहुत अच्छा मर्द हम का हो कि एक न कह दड़ियो करा आई हो दादा भगवान के दया से हमर मर्द बन जीजा जी त कितना अच्छा नहीं सके एकदम है फुट जी छ तोरे लेखा ना कर कुछ ना बुझाला जीजा जी से बहुत है कि होशियार है जीजा जी से बहुत प्यार करती है जीजा जी के बहुत मानती तू त पागल है बहिना है खाली जीजा जी के शिकायतें करत रहले छू अंदाता नहीं हम जाता नहीं स्कूल है हमर देरी होता अपन मुंह में लगावत रही क्रीम बड़ा आ नहीं तो भौजी लेके दिन रात उन्हें का सटल रहा बैठल रहा जाके रख देले बड़ू हमरा के आई हो दादा दी दीदिया ठीक कहतिया अगर हमार बस चलत न त जीजा जी के सटे के कहत रहू तो जीजा जी से हम प्यारे क लेती शादियों ब्याह क लेती आ खासे भगवान जी हमारा के जीजे जी ऐसा लड़का दी हो हमार जीजा जी इतना अच्छा लगी ना इतना अच्छा कि पूछा मत हमरा के जब ना तब साली जी प्यारी साली जी इतना अच्छा से हम मानी ना वहाँ के कि पूछा मत दीदी वैसे निकर रोहे के ढोंगे ना हो अगर को ढोंग रहत नु तो जीजा जी एकरा के बहुते बढ़िया से रखतन ई तो कमीनी ही खुद अपने आप के तो जीजा जी के बोले ले छु भौजी लोग का कहने के तनी कपड़ा पलट दसरे कि झटपट सूख जाए तो ई सबतिया ना ये सुनतिया ना उहे सुनतिया दूरो बड़ी मने लड़की बड़ी सा हो हैं बोलाला पर गरियाला पर आदमी कही ना या कि अपन लड़कियन के का गरियावत रहती है लेकिन ई नहीं कही हन के चिंता फिकिर कि कपड़ा उलट पलट के झुरवा दे इहे ना हमहू कह दे तनी आ कि यही तरह ना बोलत हुई हो ससुरावा में हाँ ये बहटियाव तनी से तबे ना देखा साड़ी उड़िया के कहाँ गई बा अरे जा ये सबत लोग है सबतिया एगो बिया ना एक जनी के त पार घाट लाग गई अब इनकर देखो त कैसन भातार मिलेला करस अपन अपन माई रुक रानी रुक माई चिल्लावा तनी रुक जो रुक मजलिसी कर तारी खाली भातार ना से लाइन मारत रह तारू छत पर चढ़ के हाँ सब तेको मोबाइल का लेले बड़ तू ढेर व्यस्त रह तारू एबार देखो तारा का ना मार के झाड़ू से लछन उतार दिन त कही भोसड़ी की का कहत रहली ह साया बतावा सुबह है साया ना सूखी तो हम उठी सुती नहा के पूजा करेनी बतावा ई ना सूखी तो हम कहाँ से का करब हो का पहिनब हाँ साड़ी सूख गइल बाटे लतावा से मार तनी कुतिया के जान जाली चपत के सतीश जीजा ना आवत रन आओ तुम तब लेके उड़हर जा अरे माई का कहली तोरा तू के कहबी ना कि कपड़ा उलट पलट खबर के न झोल दिए। बस चलत ना तो जीजा के लेके हम भाग जैती कहीं दूर आ जीजा से शादी ब्याह कर तो लेते एक जनी रो तरी ना जा जा तारा से ढेर प्यार करी जानलू अरे माई प्यार हमारा से बोरा के जितना बोरा के सिरमिट देख लेबी उतना भर के करेला ना तू हमारा मने जीजा ले जाके चपत के धरबी की का करबी माने हम तो ना करई का हमरा चपोत के धरम हाथ ना उठावेनी लेकिन तू जान बुझ के हाथ उठावेली अब दीदिया कहां बिया तोहरो दीदिया के ना। दीदिया के उ तो बेचारी मने आइल बे ससुरा से त मने उ तो ससुरैतिन हो गेल बे तबो ओकरा बुद्धि नहीं खे बाप रे बाबू दे नहीं के यही से जीजा कुटेलन ठीक करलन ओकरा के मारलन तो जा तारा से प्यार करी हम उ कुटे आले त तू तो वही रहनिया के भइल बाड़ू चली हो साड़ी चपत के तू कह दे चल अभी सुखने के फैला दे चपत के धो दे सेहराई लग जाता ना दिन भर काम करवावतिया हमरा से इतना डांटतिया बोलतिया ना कि पूछे के नहीं के सही कहले ना केतनो ससुरा खराब रहला तो ससुर में रहला लेकिन नैहर में मत आवा आज हमर बिगड़ल बा तबे ना हमरा के जब देखो तब डांटत बोलत रहतिया मारतिया बतावा सियान बेटी भाई शादी ब्याह के लोग कनी हाथ छोड़े की चाहिए सही गल है कि अगर ससुरा बने लाई ना तो सब पूछे अगर बिगड़ा लाई ना तो केहू ना पूछे सब केहू गाड़ी दई उल्टा अरे पूजा कहां रहली रे कुत्ती के दूध पी गलस बिला रे का रहो तरी रे कुछ ना भाई अपनी किस्मत पर होता नहीं क्या जब बिगड़ल बता ना तू उल्टा सीधा जे कुछ आई हो खोर
मने बिना बनला बिगड़ला खातिर बोल दिया तो तू बैठ के बोलू का छुआ उतरी रे। जब अपन ससुरा बनल रही ना तो माइए बाप पूछी, जब बिगड़ जाई ना तो केहू ना पूछी। सोचो तड़ से कि जब शादी हो तो सही के ना ऐसू करे के चाही। निमनो बात कहत बाउरे लागी। अरे तोरे खातिर कहत रही, बताओ हमारा दूधे से दवाई खाए के रहल हवे, अब हम जाइए मेरा केना के घरे उठाव लेली। वो कहीं मर जमाई लेकिन ठीक रही, मर जाए तो ठीक रही, लेकिन नैहर में लौट के ना आवे। आज हमार मर्द हमके छोड़ देले, उन्हें के पूछे तब नहीं गने सबके शासन चलावत है। ठीक बा दादा, तू जैसा ही रहा वैसा ही हे के मारा तारी कुत्ती के। हे रानी कहां बिया रे अनीता बा, एकरे का मारा तारी। ई देखल रे तना ना हमें का बोलती। ठीक बा तोरा के हम बोलबे ना करो, चुप रहो, रो मत। तोरा का डबल फांसी डबल फांसी नहीं खी देता नी। अरे काहे रोती है रे दीदी? आज भातारा के याद कर तारू माई बाउर हो गए, भातारा नीमन हो गई। जाने दे माई, वो एकदम उनका संगे चल जो बोले काट मार के फेंक दिया। ये तरह के समझावत रही दीदिया तो हम खराब रही। अपन मर्द अपने होला। नैहर जनती ससुरा 100 दिन के, नैहर 9 दिन के। नैहर में के पूछला, केहू पूछला रे? बनला के सब बिगड़ला के केहू ना। हमार तो बियाह जैसे कि मुआ पूरी सावत कहीं के आइलू अब पानी में आग लगावे खातिर तू हम पानी में नहीं लाई। हम तोरा के बतावे आइल हई तो, लेकिन तू समझबे ना करबी। हमार तो बियाह हो जी ना तो हम अपन दुल्हा संगे आई में सांझे आई बिहाने भाग जाइम। माई बाबू के पूछता रे? अपन बात तो सब कुछ बा। हम तो माई बाबू के पूछबे ना करम। काहे के माई बाबू के पूछे? देखो मतरिया कितना बोलसिया बेचारी दीदिया के, एबरे जीजा मारेलन तबे ना उतना बोलसिया। उहो बोलतिया। आय हे भगवान जी, ना बोले के चाहिए। आ दीदिया खुद पागल बिया। हम दीदिया के समझाइले रही कि दीदिया रे अपन दुल्हा अपने होला, न छोड़ के जो तो ये जाती है। मन नहीं खे लागत मेहरारू बिना। मेहरारू रहेला तक टाइम से खाना देले, समय से गोड़ हाथ दबावेले, समय से भोजन पानी मिलेला, घर परिवार ठीक चलेला, लेकिन मन ना लागत मेहरारू बिना। का प्यार का दिल लागल रहेला मेहरारू से। लेकिन आइल बन ससुरारी में तो अब हम अपना साधना के ले के जाए, बस मन लागत ना, कोनो दिक्कत नहीं के। आज की आमा जी से भेंट करब और मुलाकात करब और अपना साधना के लेके चल जाए। यही जुराई के अपन साया साड़ी ब्लाउज जीन जेन जोन हमार मेहरारू पहिरे ली तेवन तेवन बेचारी एजुकिया टंगले पसंद ले बड़ी। मन लाग गइल बा ना मेहरारू का, मन लाग गइल बा। माँ जने जुराई के घर समझ के अपन कपड़ा धोवतारी पहिरतारी सुखावतारी, कोनो दिक्कत नहीं खे। साधना के आइल बानी तो लेके जाई। बंद बा ना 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 ना, ऐसे खोलब बोलब तो चोर समझियन जाए। हम अपना मेहरारू के पुकारब तब अच्छा रही कि भाई साधना के केहू पुकार। साधना साधना के हा? देखा क्या खुश हो जीबू। अरे जीजा जी रहुआ गोला गुठानी। अरे हमार साली जी, अरे दूर आई। हमार कहनी साली जी। जीजा जी हाथ मिलाई रुआ गनी। हम खुश हो गनी। खुश हो गेलू? पूछी कैसे? सब कोई जीजा जी रहुआ बारे में बुरा भला का कहेला, लेकिन हम ना कुछ कही ना। जीजा जी रहुआ कितना स्मार्ट लगतनी जी। के कहला हमरा बुरा बुला बारे? रोवे नु दीदिया के हमार मारी नी तेही से दीदिया कहेले ना तो। हाँ ना हम ना मारी ना कर। हाँ तो सब झूठ आदमी बोलत होई। झूठ बोलत होई। अच्छा चलो उसमें कोनो बात नहीं के। कहां बड़ी हमार साथ ना? तेरे साथ ना घर में। चलो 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 चलो। ठीक बा चला ना जीजा जी। साली जी तू बदल गल हो। अरे जीजा जी हम सुंदर लगते ये नु। चला तोहार हई गोराई देख के ना हमार मन व्याकुल हो गइल बा। ठीक अब बा बाकी जीजा जी अब बताओ ना जीजा जी ऑल बहुत हम आवनी इतना सुंदर बनी तब हमारे को कहत रहन कि हमार साधना केने बड़ी सब बहुते दीदिया से प्यार करेलन। दीदिया झूठ नहीं क्यों ना कहीं बोलत कि मारेलन। अच्छा उ त जीजा जी आइए गइल बन खुद पता चल जी। चल तनी